होई बदलाव। कब होई बदलाव? हई दुखियन के संसार में, हई देखी बिहार में, हई देखी बिहार में। नमस्कार, प्रणाम बा। कैमरामैन थोड़ा फोकस करी। रोहित सिंह जी बानी कैमरामैन। द विश्वजीत सिंह शो के दूसर का पार्ट चल रहा बा और वो लोग के प्यार पहिलका पार्ट में बहुत अच्छा मिलल है। ऐसे वो लोग के बहुत बड़ा तहे दिल से अभिनंदन बा। आ दूसर का पार्ट के हमनी के आज शुरुआत करे जा रहा बनी जा। एहू के वो लोग प्यार देम लो तो आत्मा से हम लोग की कविता के माध्यम से सुनावे के चाहतनी, वीडियो के माध्यम से कि बिहार में चलत का बा, बिहार के पिछड़े के कारण का बा। झंडा ढोवे अनपढ़ के, झंडा ढोवे अनपढ़ के एजुकेटेड नौजवान बा। अब बिहार में बेरोजगारी के यह पहचान बा, बिहार में बेरोजगारी के यह पहचान बा। कितना ऐसा ही समय कट जाला, ऐसा ही समय कट जाला। आपस के लड़ाई में कितना कुछ सुनाई हम बिहार के बड़ाई में, कितना कुछ सुनाई हम बिहार के बड़ाई में। कबो सुख मिले ना, कबो सुख मिले ना केहू के सरकार में, हई देखी बिहार में, हई देखी बिहार में। अपना अधिकार के केहू नहीं जाने, वोटों के कीमत ना केहू पहचाने, वोटों के कीमत ना केहू पहचाने। का होला अच्छा बुरा का होला कुछ ना बुझाला, आ दोसरे के कहला पर वोटों दियाला, दूसरे के कहला पर फोटो दियाला। फंसेला लोग, आसानी से फंसेला लोग लोमड़ी के शिकार में। हई देखी बिहार में, हई देखी बिहार में। एकरा मौका मिला तो जो हमनी के नेता बा लोग के आदत का बा, आई के तरह हमनी के अपना जाल में फंसावता लोग। मौका जेकरा मिलल ओकर कही बा मिशन। इंदरो गरीबों के आवास पर लागेला कमीशन, गरीबों के आवास पर लागेला कमीशन। आजादी के बाद बिहार में यह एगो काम बा, जनता के पैसा से ऐसो आराम बा, जनता के पैसा से ऐसो आराम बा। बीत गई अरसा, कितना बीत गई अच्छा के इंतजार में। हई देखी बिहार में, हई देखी बिहार में। कितना मजबूरी लोग पलायन पर मजबूर बा। बुढ़ापा के सहारा बेटा बाप से भी दूर बा, बुढ़ापा के सहारा बेटा बाप से भी दूर बा। होला ना गुजारा यहाँ, होला ना गुजारा यहाँ केहू बसे परदेश में। 7 समुंदर पार लोग रहेला विदेश में, 7 समुंदर पार लोग रहेला विदेश में। असही गुजर जाला जीवन हई बेकार में। हई देखी बिहार में, हई देखी बिहार में। यही बिहार में पत्रकार गिरफ्तार बा। सच जे बोली ओकरा गर्दन पर तलवार बा, सच जे बोली ओकरा गर्दन पर तलवार बा। हमेशा परेशान गरीबे लोग रहेला। जात पात के नाम पर खूब होला खेला, जात पात के नाम पर खूब होला खेला। उहे खुशहाल बा, ध्यान रखे मेरे पॉइंट के। उहे खुशहाल जे बस सिस्टम सरकार में। देखी हई बिहार में, हई देखी बिहार में। देखी के तरह जनता के बेचे खातिर कहो लीडर बने, के तरह वो लोग के आगे खड़ा करके अपन फायदा निकालत रहे। कुछ लोग के साथे पूरा कुनबा तैयार बा। कुनबा के बेच के ये लोग खूब मालदार बा, कुनबा के बेच के ये लोग खूब मालदार बा। केहू के मिले ना
बेहतर इलाज बा। पेट भरे खातिर ना कौनो काम काज बा। पेट भरे खातिर ना कौनो काम काज बा। यहाँ उलझल रही, हरदम यहाँ उलझल रही के बाजार में। हई देखी बिहार में, हई देखी बिहार में। तो रउआ लोग से यह विनती बा कि अपना बिहार के तरक्की के बारे में रउआ लोग खुद अगर ना सोचे, रउआ लोग खुद युवा बनी, तो ये हमनी के बर्बाद कर दी हैं। ये कैंसर से भी ज्यादा खतरनाक बाणे ये कीड़ा लोग के बनी जाए। तो रउआ लोग बहुत सारा प्यार वीडियो के माध्यम से रउआ लोग दिलो। और तीसरा पार्ट, और रउआ लोग जितना प्यार जब लो उतने जल्दी तीसरा वीडियो भी रउआ लोग के सामने रही। आ चैनल के सब्सक्राइब ना कइलो हम लोग, तो चैनल के सब्सक्राइब जरूर करें लोग। बेल आइकन के दबाए लोग। कमेंट बॉक्स में बताएं लोग कि वीडियो का कैसा लागल हो। और वो लोग इहो बताएं कि कौन सी पर हमनी के वीडियो बनाई जा। आ फेसबुक पेज बावे जय बिहार टीवी 21 ओरा के फॉलो जरूर करी लो। आ वीडियो के शेयर जरूर करी लो।